नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। भ्वखाय् प्रभावित रसुवा, नुवाकोट, सिन्धुपाल्चोक व काभ्रेपलाञ्चोक जिल्लाय् निदँ तक निशुल्क इन्टरनेट सुविधा बीगु सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयया घोषणा। एकीकृत पार्टीया चुनाव चिं सुर्द्यः तयेगु व जनयुद्ध बारे महाधिवेशनय् क्वःछीत माओवादी केन्द्र सहमत। पूर्व प्रधानमन्त्री सुशील कोइरालाया लुमन्तिइ सुशील श्री पुरस्कारया स्थापना। 40 दँ लिपा बागमती तीर्थयात्रा हाकनं न्ह्याइगु। 89गू एसियाली धेंधेंबल्ला कासाया पूर्व सन्ध्याय् तेक्वान्दो संघ आन्तरिक विवादय् तक्यन। व अफगानिस्तानय् मतदाता दर्ता केन्द्रय् जूगु आत्मघाती आक्रमणय् म्होतिं 31। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। सरकारं भ्वखाय् प्रभावित रसुवा, नुवाकोट, सिन्धुपाल्चोक व काभ्रेपलाञ्चोक जिल्लाय् निदँ तक निशुल्क इन्टरनेट सुविधा बीगु जूगु दु। आइतबाः वइगु 16 दुने यायेगु ज्याया धलः सार्वजनिक यासें सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयं उगु जिल्लाया 747गू सेवा केन्द्र स्थापना यानाः निशुल्क इन्टरनेट सेवा बीगु धाःगु खः। अथे हे मन्त्रालयं मोबाइल सेटया प्रयोग यानाः जुइगु अवैध कारोबार लिसें ज्याखँयात नियन्त्रण यायेत प्रत्येक मोबाइल सेटया अभिलेखबद्ध यायेगु संयन्त्र तयार यायेगु धाःगु दुसा एनालग प्रणाली जुयाच्वंगु टेलिभिजन प्रसारणयात डिजिटल प्रणाली रूपान्तरण यानाः देय् न्यंकं एनालग प्रणाली बन्द यायेगु 16या कार्ययोजनाय् न्ह्यथनातःगु दु। 21 बुँदाया कार्ययोजनाय् दूरसञ्चार ऐन सुधारया मस्यौदायात अन्तिम रूप बीगु, दूरसञ्चार क्षेत्रया फ्रिक्वेन्सी वितरण प्रक्रिया व्यवस्थित यायेगु, हुलाक बचत बैंकयात स्थानीय तह तक थ्यंकीगु, अनलाइन कारोबारयात सरल यायेगु थेंज्याःगु तयातःगु दु। अथे हे सरकारी एकीकृत डाटा केन्द्रयात व्यापक केन्द्रया रूपय् हेटौँडाय् निर्माण याःगु डाटा रिकभरी सेन्टरयात सञ्चालनय् हइगु सञ्चार तथा सूचना प्रविधि राज्यमन्त्री गोकुल बास्कोटां धयादिल। वय्कलं सञ्चार क्षेत्रयात सुधार यायेत सुयागु उजं मकासें ज्या यायेत मातहतया संस्थातय्त निर्देशन बियादिल। मन्त्रालयया कार्ययोजनाय् विज्ञापन क्षेत्रयात व्यवस्थित यायेत विज्ञापन सम्बन्धी कानूनया मस्यौदा तयार यायेगु, संकिपा क्यनीगु छेँ बक्स अफिस लागू यायेगु, रेडियो उपकरणया लाइसेन्स स्थानीय तहं बीगु थेंज्याःगु तयातःगु दु। प्रश्न उद्देश्य मात्रै होइन, उत्तरदायी र भागीदार हुनुपर्दछ। यसमा चाहिँ अब जोसुकै, जहाँसुकै, जेसुकै भन्नुस्, मन्त्रालय पछाडि हट्ने कुरा हुँदैन। काम गर्ने शैली बदलौँ भनेर मैले आएको दिनदेखि धेरैपल्ट भनेको छु। सभामुख कृष्णबहादुर महरां चीनया आर्थिक विकासयात स्वयाः नेपालं नं फाइदा कायेमाः धयादीगु दु। नेपाल चीन सामाजिक सम्बन्ध प्रतिष्ठानं आइतबाः येँय् याःगु ज्याझ्वलय् महरां देय् आर्थिक विकासया लँय् न्ह्याः वनाच्वंगु इलय् जःलाखःला देय् चीनया आर्थिक विकासया फाइदा कायेमाः धयादीगु खः। वय्कलं चीनया थीथी प्रान्तया विकास याकनं जूगु न्ह्यथंसें उकियात स्वयाः नेपाल आर्थिक विकासया लँय् न्ह्याः वनेमाः धयादिल। व्यापार व्यवसायया क्षेत्रं चीन नेपाल सम्बन्धयात विस्तार याना वनेमाःगु वय्कःया धापू दु। महरां समाजवाद उन्मुख विकासयात नाला कयाः नेपालय् दुगु स्रोत साधनया यक्व ल्याखय् उपयोग यायेमाःगु जिकिर यानादिल। हाम्रो संविधानले हामीले समाजवाद उन्मुख भनेका छौँ, तर हाम्रो स्ट्रक्चरहरू संस्थागत हुन सकेका छैन त्यस दिशामा। हामी प्रारम्भिक सोचमा त छौँ, तर ज्याझ्वलय् परराष्ट्रविदतय्सं नेपाल चीन सम्बन्धया चर्चा याःगु खःसा सभामुख महरां 73वटा पत्रिका विमोचन नं यानादीगु खः। एकीकृत पार्टीया चुनाव चिं सुर्द्यः तयेगु व जनयुद्ध बारे महाधिवेशनय् क्वःछीत नेकपा माओवादी केन्द्र सहमत जूगु दु। आइतबाः पार्टी नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डया निवास खुमलटारय् च्वंगु केन्द्रीय ज्याकुया विस्तारित बैठकं थथे सहमति याःगु खः। बैठकय् पार्टी नायः प्रचण्डं एकताया विषयलय् एमाले लिसे जूगु सहलह बारे ब्रिफिङ यानादीगु खः। प्राप्त जूगु उपलब्धिया रक्षाया निंतिं नं जनयुद्ध खँग्वः विधानय् तयेमाःगु व जनयुद्धयात महाधिवेशनय् यंकाः क्वःछीगु विषयलय् एमालेलिसे सहमति जूगु बैठकय् प्रचण्डं जानकारी बियादीगु खः। भागबण्डाया प्रतिशत क्वःछिनाः एकता याइबलय् उकिया मनोविज्ञान बांमलाइगु धासें थःम्हं प्रधानमन्त्रीलिसें एमाले नायः केपी ओलीलिसे जूगु विषयया बारे नं खँल्हाबल्हा यानागु बैठकय् प्रचण्डं जानकारी बियादिल। बैठकय् ज्याकुथि दुजःतय्सं एकताया विषयलय् नायः प्रचण्डयात छ्याता ब्यूगु बैठक धुंकाः पार्टी प्रवक्ता पम्फा भुसालं जानकारी बियादिल। निगू पार्टी मिले यानाः एकता जुयाः न्हू पार्टी दय्केगु विषयलय् हथाय् चाये मज्यूगु न्ह्यथंसें वय्कलं आः हे तिथि क्वःछी मफइगु धयादिल। राजनीतिक व सांगठनिक विषयलय् सहलह सकारात्मक रूपं न्ह्यःने न्ह्यावनाच्वंगु धासें वय्कलं निगू पार्टीया नेता, कार्यकर्ता व जनताया भावना व राष्ट्रिय आवश्यकता कथं पार्टी एकता सुनिश्चित यायेगु पाखें प्रक्रिया न्ह्यानाच्वंगु धयादिल। केन्द्रीय ज्याकुथिया विस्तारित बैठकं नायः प्रचण्डयात गम्भीर जुयाः पार्टी एकीकरणया खँ न्ह्याकेत नं इनाप याःगु दु। विस्तारित बैठक धुंकाः आइतबाः हे एमालेया नायः केपी ओली व माओवादी नायः प्रचण्ड दथुइ सहलह जूगु खः। अहिले पार्टी एकताबारे भएको छलफल र त्यसले विकसित स्थिति कहाँ पुगेको छ भन्ने कुरामा चाहिँ अध्यक्षले राख्नुभएको खास एउटा सैद्धान्तिक, राजनीतिक, सांगठनिक विषयमा सहमति र समझदारी कायम गर्ने कुरा चाहिँ सकारात्मक ढङ्गले अगाडि बढेको छ। अझ विषयहरू अझै थप छलफल जारी छ भन्ने एउटा भयो। पूर्व प्रधानमन्त्रीलिसें नेपाली कांग्रेसया पूर्व सभापति स्वर्गीय सुशील कोइरालाया लुमन्ति सुशीलश्री पुरस्कारया स्थापना जूगु दु। सुशील कोइरालाया मेमोरियल फाउन्डेसनं आइतबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः नेपाल सम्बन्धी युवाया बुझाइ, दृष्टिकोण व नेतृत्व क्षमतायात लेख मार्फत व्यक्त जुइगु उत्कृष्ट लेखयात सिरपाः बीगु धाःगु खः। देय्‌या सामाजिक धरातल, जनजीविका व पर्यावरणया यथार्थ प्रतिबिम्ब जुइकथं राष्ट्रियलिसें अन्तर्राष्ट्रिय रूपय् जागरुक याइगु युवायात वैचारिकलिसें संकल्प सहित अभियानय् दुथ्याकेगु थुकिया मू आजु जूगु फाउन्डेसनं धाःगु दु। युवातय्‌त कन्हय्‌या नेपालया मार्गचित्र निर्माणय् दुथ्याकेत सिरपाः तयागु धकाः फाउन्डेसनया दुजः छ्याञ्जे अतुल कोइरालां धयादिल। लेख प्रतियोगिताय् 20 दँनिसें 35 दँ तकयापिन्सं ब्वति काये फइगु फाउन्डेसनं धाःगु दु। सिरपाःया निर्णायक समिति कूटनीतिक, संस्कृतिविद्, लेखक, प्राध्यापक जयराम आचार्य नायः 30 विज्ञत दुथ्याःगु फाउन्डेसनं धाःगु दु। सुशील श्री पुरस्कारको स्थापना गर्ने निर्णय गरेको हो। नेपाल पत्रकार महासंघया प्रदेश समितिया निर्वाचनया निंतिं आइतबाः नं उम्मेदवार मनोनयन दर्ता याःगु दु। थ्वयां न्ह्यः वंगु शुक्रबार मनोनयन याःगुलिं आइतबाः हाकनं उम्मेदवारया मनोनयनया निंतिं म्याद थप याःगु खः। निर्वाचन समितिं शुक्रबार मनोनयनय् त्वःफ्यूपिं असन्तुष्ट पक्षधरतय्‌त कःघायेत आइतबाः मनोनयनया ई फ्याःगु खः। प्रेस चौतारी नेपाल, नेपाल प्रेस युनियन व प्रेस सेन्टर नेपाल दथुइ चुनावी तालमेल यायेगु सहमति जूगुलिं क्रान्तिकारी पत्रकार संगठन, प्रगतिशील पत्रकार संघ, क्रान्तिकारी पत्रकार महासंघ लगायतं असन्तुष्टि प्वंकुसें निर्वाचन ज्याकुथिं तालं ग्वयाब्यूगु खः। वइगु 22 गते न्हय्‌गू भौगोलिक प्रदेश व स्वनिगः एसोसिएटलिसें प्रतिष्ठान यानाः 10गू प्रदेशय् 21म्ह दुजः प्रदेश समितिया निर्वाचन जुइत्यंगु खः। निर्वाचनय् पत्रकार महासंघया साधारण दुजःतय्‌सं मतदान याये दइगु खः। नापखुसि प्रदेश समितिया निर्वाचन जुइत्यंगु खः। थीथी कम्पनीया मोटरसाइकल भारतं चोरी निकासी यानाः नक्कली बिल बुक दय्‌काः नेपालय् मिया वयाच्वंगु गिरोहयात प्रहरीं ज्वंगु दु। प्रहरी परिसर येँनं आइतबाः पत्रकार सम्मेलन यानाः सक्कली मोटरसाइकल धकाः न्याइपिन्त झुक्क यानाः मियाच्वंगु संगठित गिरोहयात ज्वनाः सार्वजनिक याःगु खः। हेकुली 3 दाङया सनम चौधरी, मकवानपुर धिमाल 2 या धनबहादुर योन्जन व दोलखा 8 वीरतेश्वरया गोपाल नेपालीयात ज्वंगु खः। इमित महानगरीय प्रहरी परिसर येँया टोलिं ताःहाकःगु अनुसन्धान लिपा ज्वंगु एसएसपी विश्वराज पोखरेलं धयादिल। इमिसं भारतं मोटरसाइकल हयाः किर्ते यानाः ब्लू बुक नाप दय्‌काः मीगु ज्या यानाच्वंगु पोखरेलं धयादिल। इमिके दुगु 13गं मोटरसाइकल, ब्लू बुक, मोबाइल व 1,42,350 तका ध्यबा बरामद याःगु दु। इमिसं भारतं येँ हःगु मोटरसाइकल बजारया भाः सिबें 5000 तका कमय् मियाच्वंगु प्रहरी अनुसन्धानं सीदुगु दु। अझ छम्ह बिस्युं वनाच्वंगु व सवारी साधन न्याःपिनिगु नं अनुसन्धान जुयाच्वंगु एसएसपी पोखरेलं धयादिल। अथे हे परिसरं येँया नयाँ बजारय् लागू वासः कालबिल यानाच्वंगु अवस्थाय् प्यम्हसित ज्वंगु दु। प्रहरीं इपिंपाखें यक्व ल्याखय् लागू वासः नं लुइकूगु दु। स्याङ्जाया रविन गुरुङ, सोलुखुम्बुया लाक्पा शेर्पा, पर्साया दिपु कुमार व राजु कुमारयात ज्वंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। 40 दँ लिपा बागमती तीर्थयात्रा हाकनं न्ह्याइगु। 18क्वःगु एसियाली धेंधेंबल्ला कासाया पूर्व सन्ध्याय् तेक्वान्दो संघ आन्तरिक विवादयात क्यन। व अफगानिस्तानय् मतदाता दर्ता केन्द्रय् जूगु आत्मघाती आक्रमणय् म्होतिं 31म्ह सित। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। स्वनिगःया सभ्यताया स्रोत बागमती खुसि जुइगु बागमती तीर्थयात्रा पीदँ लिपा हाकनं न्ह्याइगु जूगु दु। पशुपति क्षेत्र विकास कोषं आइतबाः पशुपति पत्रकार सम्मेलन यासें वैशाख 10 गतेनिसें 17 गते तक बागमती तीर्थयात्रा जुइगु धाःगु खः। बागमतीया कोद्वांनिसें बागद्वार तक जुइगु बाछिया तीर्थयात्रा 2034 साल लिपा जुइ मफयाच्वंगु खः। कोदुवा दहनिसें बागद्वार तक 195गू तीर्थस्थलय् न्यासि वनाः स्नान यायेगु विधियात बागमती यात्रा धाइगु खः। कोदुवा दहनं न्ह्याइगु यात्रा सुन्दरी घाट, टेकु, कालमोचन घाट, शंखमूल, पशुपति, राजराजेश्वरी, गोकर्ण, सुन्दरीजल, बागद्वार, बुढानीलकण्ठ, सक्व, वज्रयोगिनी, चांगुनारायण, मनोहरा, गुह्येश्वरी, पशुपति, विरूपाक्ष, रुद्रगाडेश्वर तक यात्रा यानाः वैशाख 17 गते क्वचाइगु धाःगु दु। बागमती सफाई महाअभियानयात निरन्तरता बियावनेगु झ्वलय् थुगुसीनिसें संस्कृति जगेर्ना यायेगु तातुनाः पशुपति क्षेत्र विकास कोषं यात्रायात हाकनं न्ह्याके त्यनागु दुजः छ्याञ्जे डाक्टर प्रदीप ढकालं जानकारी बियादिल। भूसम्पत्ति हो। वर्षौंका चरणमा चाहिँ विकसित भएका संस्कृतिहरू रोकिनु हुँदैन। र यी हामीले आउने पुस्तालाई पनि हस्तान्तरण गर्नुपर्छ भन्ने हिसाबले नै एउटा सम्पदाको संरक्षण र भावी पुस्तालाई चाहिँ नदीको महत्त्व र हाम्रो धर्ममा, मूल रूपमा चाहिँ धर्ममा पनि नदीको स्थान र सांस्कृतिक जीवनमा पनि नदीको महत्त्व रहन्छ भन्ने दर्शाउनको लागि पनि यस खालको यात्रा या सांस्कृतिक सम्पदाको आवश्यक पर्दछ। 18क्वःगु एसियाली धेंधेंबल्ला कासाया पूर्व सन्ध्याय् तेक्वान्दो संघ आन्तरिक विवादय् थक्यंगु दु। इन्डोनेसियाय् कासा सुरु जुइत स्वलात्या जक ल्यं दनिबलय् नेपालं सु म्हितीगु धकाः आःतक क्वःछी मफुनि। धेंधेंबल्ला कासाया निंतिं नेपाल तेक्वान्दो संघं 10 म्ह कासामि ल्यये धुंकूगु दु। तर राष्ट्रिय तेक्वान्दो संघं नं कासामि ल्यःगुलिं अन्योल खनेदुगु खः। थ्वया दथुइ नेपाल तेक्वान्दो संघ संघय् आबद्ध कासामित जक इन्डोनेसियाय् जुइगु 18क्वःगु एसियाली धेंधेंबल्ला कासाय् ब्वति काइगु दाबी याःगु दु। संघं आइतबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः अन्तर्राष्ट्रिय ओलम्पिक कमिटी व विश्व तेक्वान्दो महासंघया नीति कथं छगू देशय् छगू कासाया छगू जक राष्ट्रिय संघ दइगु व्यवस्था दुगु धासें संघं नेपाःया आधिकारिक नेपाल तेक्वान्दो संघ जक जूगु धाःगु खः। संघया पिने जुइगु प्रशिक्षण व कासामि छनौतं संघय् अजू चाःगु धासें थुकिं समग्र देय्‌या हे बदनाम जुइगु ज्या याःगु धकाः तेक्वान्दो संघया सचिव दीपक बिष्टं धयादिल। प्रकाश शमशेर राणा नायः जुयादीगु नेपाल तेक्वान्दो संघ राखेप लिसे अन्तर्राष्ट्रिय मान्यता प्राप्त संघ खः धाःसा उगु संघं हे आःतक कासामि ल्यया वयाच्वंगु खः। तर राखेपया तत्कालीन दुजः छ्याञ्जे युवराज लामां कार्यकालया अन्त्यपाखे राष्ट्रिय तेक्वान्दो संघ दर्ता यायेत अनुमति बी धुंकाः राष्ट्रिय तेक्वान्दो संघं नं 18क्वःगु एसियाली धेंधेंबल्ला कासाया निंतिं कासामि ल्यःगु खः। निगू संघया विवादं यानाः राष्ट्रिय कासामित नाप विभाजित जूगु दु। थुकिया कारणं स्वयं कासामितय्‌त हे बांमलाःगु लिच्वः लाःगु तेक्वान्दो संघया सचिव बिष्टं धयादिल। हामी आश्चर्यमा परेका छौँ। यसबाट हाम्रा खेलाडीहरूलाई मात्र नभई सारा ताइक्वान्डो परिवार किंकर्तव्यविमुख भएको छ। यस किसिमको कार्यले खेललाई मात्र नभई देशलाई नै बदनाम गराउनका साथै खेलाडीहरूलाई अन्याय हुनेछ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अफगानिस्तानया राजधानी काबुलय् छगू मतदाता दर्ता केन्द्रय् जूगु आत्मघाती आक्रमणय् म्होतिना 31 म्ह सीगु अनया अधिकारीतय्सं धाःगु दु। मेपिं 74 म्ह घाःपाः जूगु दु। केन्द्रया प्रवेशद्वारयात लक्षित यानाः आत्मघाती विस्फोट जूगु खः। इस्लामिक स्टेट समूहं थःम्हेस्यां उगु आक्रमण यानागु दाबी याःगु दु। आगामी अक्टोबरय् जुइगु चुनावया निंतिं मतदाता दर्ता प्रक्रिया अप्रिल महिनानिसें सुरु जूगु खः। The doorway of a voter registration centre in Kabul, where Afghans receive identification cards last week, part of the long process to get Afghans properly registered. Allegations of fraud have long plagued elections in Afghanistan. The registration process is designed to guard against that. विश्वया दकलय् थकालिम्ह नागरिक 117 दँया बैसय् सीगु दु। जापानया नाबी ताजिमा 117 दँया बैसय् शनिबाः अस्पतालय् सीगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। वय्कःयात वंगु जनवरीनिसें अस्पतालय् भर्ना यानातःगु दु। वय्कःया जन्म सन् 1900 या अगस्ट 4 या दिनय् जूगु खः। सन् 2015 या सेप्टेम्बर महिनाय् वय्कः जापानया दकलय् थकालिम्ह नागरिक जुयादीगु खः। गिनेस बुक अफ वर्ल्ड रेकर्डया कथं थ्वयां न्ह्यः विश्वया हे थकालिम्ह जमाइकाया भोइलेन्ट ब्राउन सन् 2017 या सेप्टेम्बरय् सीसेंलि ताजिमा विश्वया दकलय् थकालिम्ह नागरिक जुयादीगु खः। ताजिमा मदुसेंलि आः नं जापानया 115 दँया मसाजो नोनाका दकलय् थकालिम्ह नागरिक जुयादीगु दु। 1900 and had more than 160 descendants. She became the world's oldest person 7 months ago after the death of Violet Brown in Jamaica, who was also 117. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। भ्वखाय् प्रभावित रसुवा, नुवाकोट, सिन्धुपाल्चोक व काभ्रेपलाञ्चोक जिल्लाय् निदँ तक निशुल्क इन्टरनेट सुविधा बीगु सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालयया घोषणा। एकीकृत पार्टीया चुनाव चिं सुर्द्यःतय्गु व जनयुद्ध बारे महाधिवेशनय् क्वःछीत माओवादी केन्द्र सहमत। पूर्व प्रधानमन्त्री सुशील कोइरालाया लुमन्तिइ सुशील श्री पुरस्कारया स्थापना। 40 दँ लिपा बागमती तीर्थयात्रा हाकनं न्ह्याइगु। 18क्वःगु एसियाली धेंधेंबल्ला कासाया पूर्व सन्ध्याय् तेक्वान्दो संघ आन्तरिक विवादय् तक्यन। व अफगानिस्तानय् मतदाता दर्ता केन्द्रय् जूगु आत्मघाती आक्रमणय् म्होतिनं 31 म्ह। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।